जय झूलेलाल मुंहिंजा प्यारा सिंधियो। मुंहिंजो नालो आहे प्रिशा मोरवानी। अॼु तव्हांखे कविता ॿुधाईंदासीं सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। छोकिरो नंढो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी। सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदीअ किनारे घुमंदो आयो। उठ ॾिठो वागू हिकिड़ो वागू। संदसि पुठियां आयो थी तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छुकर दौड़ियो। इजो ते वागूअ खेसि निहोरियो। सैकी में उॾायो नींगर शियों ॾिठाई साम्हूं के शिया आयो मथा टुप ॾेई। पर छोकर चालाकी कई। हिकदम हेठी पियो धरती ते। मथा की आई ओ छटी जी। शिया छटी जे मथा तुपी पियो। वनी वागू जे वाट में सोपियो। शिया फाटो ऐं वागू जख्मी। भजन लॻो पोइ छोकर जल्दी। छॾे छटी ऐं टोपी आयो। कीन ज़रो हिन वक़्त विनायो। घर ते दौड़ियो तकिड़ो। छोकर नंढो। जय झूलेलाल।